परिक्रमा नॉलेज टर्मिनस कला आणि संस्कृती संचालनालय 13 आणि 14 जानेराक सर्गेस्त अलका वेलिंगकर म्हाड्डोळा मैदानार परिक्रमा 0.1 महोत्सव घडोवन हाडपाची आसा। नगर नियोजन मंत्री विजय सरदेसायाच्या हस्तुकी ह्या महोत्सवाचे उक्तावण जातले। येवकार अध्यक्ष म्हण कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हजर आसतले। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। 13 आणि 14 परिक्रमा 0.1 ची सेलिब्रेट आयडियाज ही कार्यावळ माड्डोळ वाठारात माई अलका वेलिंगकर सासायेत जाता घडून येता। सगळ्यात पयली परिक्रमा 0.1 ही जी कार्यावळ आसा ही फक्त 2 दिसांची कार्यावळ न्ही, ही एक ऑलमोस्ट नोव्हेंबराच्यान आमची कार्यावळ सुरू जाल्ली। आमचो एकेडमीक फोरम जाल्लो 2 आणि 3 डिसेंबराक, ताज्या उपरांत कार्यशाळा जाली आणि आज जी सादरीकरणाची कार्यावळ आसा ती 13 आणि 14 जानेवारी हांगा माई अलका वेलिंगकर सासायेत घडोवन येतली। त्या खातीर हो 2-3 म्हयने चलिल्लो हो एकदम एक प्रक्रिया आसा आणि आमी जशें म्हळां हो उत्सव न्ही आणि हो महोत्सवूय न्ही, ही एक कितें तरी नवनिर्माण गिन्यान निर्मितीची प्रक्रिया आसा की प्रत्येक कॉम्पिटिशन, प्रत्येक कार्यावळ परिक्रमाची अशे तरेन ताची बांदावळ आसा की जो सर्तक वांटेकार जाता तो कितें तरी आपल्या नांवार करता, गिन्यानाची निर्मिती करता आणि ती आमचे कडेन उरता। सो अशे तरेचो अभिनव उपक्रम आमी हातांत घेतला। 13 आणि 14 तारखेक कला आणि संस्कृती खातें तशेंच राजभास संचालनालय हांच्या जोड पालवान ही कार्यावळ माड्डोळ हांगा जातली। गोंय राज्याचे नगर नियोजन मंत्री विजय सरदेसाय ह्या कार्यावळीचें उक्तावण करतले। तशेंच विजय सरदेसाय हे मंत्री म्हणून येतातूच, पूण डॉक्टर माधवी सरदेसाय पुरस्कार जो आमी दितात ते डॉक्टर माधवी सरदेसायांचे ते बंधू जावन आसात, हिवूय एक तांची वळख आणि दिस इज वॉट मेक्स हीज प्रेझेन्स स्पेशल एट परिक्रमा। तसेच परिक्रमा 0.1चे स्वागताध्यक्ष स्थानिक आमदार तसेच गोंय राज्याचे कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे हे ह्या परिक्रमा 0.1चे स्वागताध्यक्ष जावन आसा। तसेच डॉक्टर घनश्याम माडगूळकर युनायटेड स्पोर्ट्स क्लबाचे माजी अध्यक्ष आणि हांगासरले एक नामनेचे दोतोर तेवूय हांगा मानाचे सोयरे म्हणून उपस्थित आसतले।